छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हेमा दीपक ब्लॉग में। अउ आज हरे संगवारी हो मोर बेटी के जन्मदिन, तो चलो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। अभी हमन ह संगवारी हो रोटी बनाए के शुरू कर डारे हन, तो चलो वीडियो में बने रहो। अउ मोर बेटी ला मस्त अच्छा अच्छा आशीर्वाद दुहू संगवारी हो, बर्थडे विश करहू ओला। तो चलो ब्लॉग में बने रहो। संगवारी हो देख सकत हो, ये दे, ए हरे मोर बुआ, बुआ बनात हे रोटी। इतना सारा रोटी बन गे हे, ये दे पूड़ी रोटी अतनी कन बाँचे हे। ए परात ह ना छोटे हो गे, एमे अउ सानबो एक कनिक। अभी ये दे अतनी कन बने हे। और खीर भी बनाबो संगवारी हो, खीर ह ना थोड़ा सा लेट हे, ए ह बनही ओकर बाद खीर बनही। अउ मैं ह एकरा लेक्चर बाजी देत हों, बुआ बिचारी सगा आए हे, ओला मैं प्यार देत हों। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। फाइनली हमर रोटी अब बन के पूरा तैयार हो गे हे। मात्र दो ठो बाँचे हे संगवारी हो डारे बर। ओ दे देखो, अउ ए तरफ के पूरा टुकनी भर रोटी ये दे। अउ एला नहीं, एला एकरो ऊपर से खपोर दे। एला मांजे नहीं लागही? मैं खपोर दे, मांजे नहीं लागही। तो पानी, पानी तो वो एक दिन बाद। संगवारी हो, अभी ना मोर काकी सास बनात हे चिकन के सब्जी। ये दे पूरा एक परात हाबे हा। अउ ए तरफ बइठे हे ये दे। अतका बेर होथे तन हमर रंधनी कुरिया ल खाए हो जाथे। पूरा अंधियारा थे मुंह कान ह। त हमर निन्नी के बर्थडे में अउ सादर आमंत्रित हे आप मन ला। हाँ। अरे दे, ये ह ना दिन भर होगे धनिया च निचई करत हे। ये दे, मोर बुआ। अउ ए तरफ हे हमर देवर बाबू, जो कि प्रसाद काटत हे, मतलब नारियल ल छोटे छोटे टुकड़ा में। अउ ए दे माँ चाय पियत हे, दूध चाय। अउ ए बेचारा कबड्डी खेलत रहिस संगवारी हो, अपन गोड़ हाथ ल तोड़ के आए हे। संगवारी हो, देखो मोर बिटिया रानी तैयार हो गे हे। ये दे, चल एक रइसे, हाँ ना गड़ी, देखी तोला। ये दे हमर निन्नी मस्त तैयार हो गे हे। अउ मैं हाबो अभी मोर काकी सास घर, ए मन ला बलात हों, चलो केक कटिंग करबो कहिके। अउ ए बेचारा मस्त पुस्तक कॉपी ला निकाल के पढ़त हे संगवारी हो, ए मोर समझदार देवर ए। अउ तेहा, तेहा सनी, हाय कर दे, हाय कर दे बाबू। टाटा, बाबा, कुत्ता। ओ दे तो दादा आथे, निन्नी देखी रे। लुका मत ना, लुका मत ना, निन्नी। ए निन्नी। ये तेरे तितली गच। संगवारी हो, देख सकत हो, बर्थडे मनाए बर सबो झन सकला गे हे। ये दे, अंधियार अंधियार दिखत हे। एकर से मिलो, ए हरे मोर जेठानी, देरानी कहत हे। ए हरे मोर जेठानी, अउ ए मन हरे हमर मोहल्ला के नोनी मन हरे। ज्योति रुका। अभी ना बर्थडे मनाए के तैयारी चलत हे। अउ मोर बिटिया रानी ह तो गए नाचत हे यहाँ दे। टाटा कर। संगवारी हो, एकरा ना मैं ह मोर रानी बेटी के आरती लेवत हों। और ए हरे संगवारी हो मोर जेठानी, तो मोर जेठानी ह ना पहिली टीका वीका लगात हे और ओकर बगल में मैं खड़े हों। और ए हरे हमर घर के बड़े दाई, हमर दादी सास हरे संगवारी हो ए ह। तो चलो संगवारी हो, ज़्यादा बात वात नहीं करन, आप मन ह वीडियो के मजा लो। दू टा फूल हे। गोपाल। कछु नहीं हो, कछु नहीं हो। ये देख ना, ये रे। इकर ना भांची, कछु नहीं हो। एकर बस। कुछ नहीं हो, नहीं, कुछ नहीं हो रे। एक कट करके बना रखे हैं, कम रे। बंद कर दो पूरा। वो ताकत लगा दिया, नहीं लगा दे तो। मम्मी पापा ल बस खवाना हे, तार कोन देना हे? अउ दही ला। नहीं रे। नहीं, नहीं, एक दो दिन बाद तू ज्यादा मोटी हो जाता। तोर माँ ला खवा दे भांची। हाँ ना। दादी दही वाला बुला। बुलाना रे। दादी दही बुला। नहीं। दही ला खवाबे। दही ला खवाबे नन्नी। दही ला खवा। ले, वो रहा, ले, खवा, ले। खवा ना। ले, होइस नहीं, चलो। दीदी, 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 भांची। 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 ओए, ननी, ये दे। ननी। भांची। इधर देख भांची। ननी। भांची। भांची। ई हम देखत नहीं है। ओ भाई। ओ भाई, दीदी, ओ। ओ। दिसे गुत्तो। ओ भाई, सुतु पिला। ऐसे। ओ दे। हाँ, ले, एक कट कर दे, मामा, आके नहीं। देख ना। हाँ, एक गुल भी दे देबे ना। मैं काय करूँ मेला? ले ले। ऐसे हे करके जल्दी जल्दी दे जाथे। ये देख पहले ना, ये दे, ले। या, ये दे, नहीं। केरल बस कैसे? नहीं खा सकी। रुको। गोपाल। खाले, एक और बदे। गोपाल। एक और बदे, गोपाल। चलो। दे रे, दे रे, दे रे। तोर भांचा बदे। ए दे। गोपाल। ए दे, सुनो। प्रसाद खवैया हो। ओ दे, चौकी, ओमे खीर दिही। बैठे रहो। हाँ, एक रहो। दे, हम एक रहो, बैठो, बैठो, हम बैठो सबो झन। बंद कर दो दीदी। दीदी। संगवारी हो, बर्थडे मना डरेन, अभी ये दे सब झन खात हे प्रसाद। इसे होन दे हैं। सब ला बिछत हे ये दे बाबू हा। प्रसाद में हे, का हे? हाँ, अंगूर, नारियल, केक, खीर, पूड़ी अउ केला। ए बेटा। हाँ? संगवारी हो, सब झन खाना वाना खा डरेन अउ सोए के तैयारी चलत हे। अउ मोर बिटिया रानी घलो सूत गे हे, दे देख सकत हो। और ना संगवारी हो, हमन पूरा सिंपल तरीका से ही मनाए हन, ज़्यादा डेकोरेशन भी नहीं करे रहे हन बर्थडे मनाए ओकरा ला। और बाहर के कोई आदमी ला घलो हमन नहीं बुलाए रहे संगवारी हो। हमर बुआ मन ना अचानक से सरप्राइज दे बर हमर घर पहुँचे रहिस हे। और सब तो घरे घर के ही रहे हन। तो आज के वीडियो ला ना बस यही तक एंड करथों संगवारी हो। ज़्यादा लंबा नहीं बनाओ, काबर कि बहुत लंबा हो जाही ना, तहन वीडियो ला बहुत झन मन नहीं देखे, लंबा वीडियो ला पसंद नहीं करे, स्किप कर करके देखथे। तो चैनल में नावा संगवारी आए होहू ना, तो सब्सक्राइब जरूर से कर दू, और मोर बिटिया रानी ला अच्छा अच्छा कमेंट करहू संगवारी हो, और आशीर्वाद दे बर मत भुलाहू। तब तक के लिए जय जोहार, बाय बाय।